तारीख़ पारा बारिया टाउन मनसूबे क़ौमी कारकुन मथा कूड़ा केस दाख़िल करण ऐं जेको आहे सिंध में ज़रई पानी के खोट खिलाफ़ पैदल मार्च करे एहतजाजी मुज़ाहिरो कयो पियो वञे। उन हवाले सां अचो त अॻवाननि सां ॻाल्हि ॿोल करियूं त वधीक इन बाबति छा था ॿुधाइनि। असांजे सिंध के अॻवाननि मथां अयाज़ लतीफ़ पलेजो, सनान कुरैशी, कादिर मंगसी ऐं जेके ॿिया दोस्त भी आहिनि उन्हनि ते ग़लति कूड़ा FIR कटिया विया आहिनि। इन्हनि जी पुरज़ोर अपील था कयूं, मज़म्मत था कयूं त इन्हनि मथां कूड़ा केस ख़त्म कया वञनि। असांजे मथां असां ग़रीबनि जे मथां जेको आहे त पाणी जो बहरान, हथरादू बहरान ख़त्म कयो वञे। सिंध सिर्फ़ु पीपलनि जी न आहे, सिंध सिर्फ़ु पीपल्स पार्टी वारनि जी न आहे, हर बाशऊर अवाम जो सिंध आहे। सिंध असां सिंधियुनि जो आहे। असांजो रत ॻाढ़ो आहे, वार त अछा थी सघनि था, रत असांजो ॻाढ़ो रहंदो ऐं अछो कोन थींदो। असां पंहिंजे हक़नि ते इहे धाड़ा जेको आहे बर्दाश्त कोन कंदासीं। सिर ॾियण त चाहियूं था पर पंहिंजो हक़ जेको आहे हक़नि ख़ातिर विढ़ंदा रहंदासीं। असां छा पर असांजो पोयों नस्ल भी पंहिंजे हक़नि ख़ातिर विढ़ंदो रहंदो। मर वेसूं पर सिंध न ॾेसूं। असां क़ौमी अवामी तहरीक तरफ़ां ही पैदल मार्च किया आहे। असो इहो मुतालबो है तो बैरिया टाउन जो है तो सिंध दुश्मन मनसूबो है उनके मुकमल ख़त्म किया वञे ऐं उन सां गॾोगॾु जेके क़ौमी अॻवाननि ते अयाज़ लतीफ़ पलेजो, कादिर मंगसी, सनान कुरैशी ऐं ॿिया जेके भी क़ौमी अॻवान आहिनि उन्हनि ते कूड़ा केस दाख़िल किया विया आहिनि। उन्हनि जा कूड़ा केस ख़त्म किया वञनि ऐं क़ौमी कारकुन हिन वक़्त ताईं गुमन उन्हनि खे जल्द खां जल्द आज़ादु कयो वञे। ऐं सिंध में जेको पाणी जो बहरान आहे, पाणी जो खोट आहे ऐं आबादगारनि जो माशी क़त्लेआम थिए पियो त उनखे बंदि कयो वञे ऐं पाणी जो खोट जल्दी ख़त्म कयो वञे ऐं सिंध में जल्दी पाणी ॾिनो, सिंध खे पाणी ॾिनो वञे त जीअं सिंधी आबादगार, सिंध जा हारी, सिंध जा मज़दूर सकून सां ज़िंदगी पंहिंजो गुज़ारे सघनि। असांजो मुतालबो आहे त उहे FIR भी ख़त्म थी वञनि। सनान कुरैशी, कादिर मंगसी जे मथां FIR थी विया, अयाज़ लतीफ़ पलेजो मथां FIR थी विया, उहे FIR ख़त्म कया वञनि। और सिंध में पानी ना है, असां पानी खिलाफ़ एहतजाज कयोसीं। असांखे पानी खपे, अवाम ग़रीब वध में वध परेशान आहे, पानी बिल्कुल ना है। हर माण्हू ख़ुदकशी करण जे लाइ तैयार आहे, वध में वध माण्हू बुखनि ते गुज़ारो करनि था। असांजो मुतालबो आहे त सिंध खे पानी ॾिनो वञे, ग़रीब अवाम जो आहे उनखे परेशानियुनि खां उनखे दूर कया वञनि। वध में वध असांजो मुतालबो आहे त पानी ॾिनो वञे। असां इन कूड़नि केसनि तां ऐं जेके असांजे मथां हमला थिया असां उन्हनि खां डिॼण वारा न आहियूं। बहरिया टाउन जेको आहे पंहिंजी हद में रहे ऐं जेके गबोल, कलमती, ख़ासि केली ऐं जेके उनजे ज़मीन ते कब्ज़ा करे उते बहरिया टाउन अॼु वञे त इन खे असां कतई अॾण न ॾींदासीं ऐं इन खे असां वधण न ॾींदासीं। असां सिंध हुकूमत खे इहो ॿुधाइण था चाहियूं तूं केतिरो भी केस कर, केतिरो भी कूड़ा केस कर, पर असां डिॼण वारा न आहियूं, पोइ हिते हटण वारा न आहियूं। असां सिंध जा सचा ऐं पक्का कारकुन आहियूं। केतिरा भी केस तूं दाख़िल कंदे कूड़ा पर पोइ हिते असां कोन हटंदासीं। असां तोखे चैलेंज था कयूं, अॼु हिते असां रोड रस्तनि ते आहियूं, असां हर रोज़ रोड रस्तनि ते हूंदासीं, भले जेतिरो तोखे वणे कूड़ा केस कर। ऐं असां मुतालबो था कयूं त जेके भी असांजा क़ौमी अॻवान आहिनि उन्हनि तां फौरी तौर कूड़ा केस ख़त्म कया वञनि ऐं जेके गिरफ़्तार आहिनि उन्हनि खे आज़ादु करे कया वञनि ऐं जेके गुम आहिनि उन्हनि खे फौरी तौर ज़ाहिर कयो वञे। ऐं जेको हथरादू असांजे सिंध में पाणी जो खोट जो बहरान कयो थो वञे ऐं फिलफोर असां सिंध खे पाणी ॾिनो वञे त जीअं असांजो मुआशी बहरान ख़त्म थिए। हिननि जो चवणु आहे त सिंध जे जेके आहे त क़दीमी ॻोठनि खे लॾाए जेको आहे त बारिया टाउन मनसूबो क़ाइमु कयो पियो वञे। हिननि मुतालबो कयो आहे त बारिया टाउन मनसूबे खे रद्द करे जेके क़ौमी कारकुननि ऐं क़ौम परस्त अॻवाननि मथां जेके आहे त केस दाख़िल कया विया आहिनि उन्हनि खे ख़त्म कयो वञे ऐं सिंध में जेको आहे त ज़रई पाणी जो खोट आहे, हथरादू पाणी खोट ख़त्म करे सिंध जे आबादगारनि में फैलियल बेचैनी ख़त्म कई वञे। कैमरा टीम सां गॾु अब्दुल गनी खोसो, जेकब न्यूज़, गढ़ी हसन।